तो चलो, चलो। सब कुछ हो गया, तो चलो आरती वारती कर लो। चांदी के यह करधन पत्ती हरे संगवारी हो, सोना के, अउ एमे चंद्रमा हवे अउ लक्ष्मी माता विराजमान होगे संगवारी हो। ते काबर उठल बेटा? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त फिर तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला हमन चालू करत हन। संगवारी हो, आज हरे माता रानी के पूजा। बोले तो जी, कहाँ रे जी? लक्ष्मी पूजा संगवारी, लक्ष्मी पूजा है आज। तो संगवारी हो, देख लो, हम सब झन तैयार होत हन, नवा नवा पहन कुटा पहन रहे हैं, ये देख लो, ये देखो मेरे को देखो, और देखो बाकी झन माँ, भाभी, बुबू सब झन तैयार होत, लइका मन घलो तैयार होत हे। ये देखो संगवारी, ओकर बाद हमन करेंगे आरती माता रानी लक्ष्मी माता के। तो चलो संगवारी हो, आरती तैयारी करथन सट ले। संगवारी हो, तो माता रानी के फोटो ये मेर हवे, महालक्ष्मी के। अउ ये नारियल, अगरबत्ती, हार अउ ये हरे मिठाई अउ चावल। ये हो गे संगवारी हो, जस्ट फिर तैयार हो, फिर आरती चालू करबो। संगवारी हो, कंटिन्यू आप मन ब्लॉग में बने रहा। अउ पूरा फैमिली एक साथ, पूरा फैमिली एक साथ मिल के संगवारी हो, हमन दिवाली मनाबो। ये देखो संगवारी हो, तो हमन संगवारी हो अनारदाना टेस्ट करत हन, कतका पन जलथे तेला। ये देखो। मस्त जलिस संगवारी हो अनारदाना ह। अकेला तो हमन आरती करबो संगवारी। तो संगवारी हो, हमन लक्ष्मी पूजा करे बर गोर्रैया पारत पापा ह, ये दे, ये देखो। ओकर बाद हमन सीधा पूजा करबो। चलो संगवारी हो, मिलथन थोड़ा देर बाद। देखो मोर सोना बेटी तैयार होवत हवे संगवारी हो। अउ कोन तैयार करत हे? ओकर चाची। ये देखो, टी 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 टी। ले बेटा, नाच के बता दे तो। ये देखो, ओकर नवा कपड़ा संगवारी हो, मस्त दिखत ना। सबो झन हमन ह लक्ष्मी पूजा के दिन हमन नवा नवा कपड़ा पहने संगवारी हो। संगवारी हो, तैयार हो गे नहीं ते दिवाली के लक्ष्मी पूजा करे बर। अउ चलो संगवारी हो, आरती वारती करबो हमन ह। सब झन रेडी वेडी हो गे संगवारी हो। ये महू हो गया कैसे संगवारी हो। दिखत हन, कमेंट करके बताओ। तो चलो, अउ चलो, सब्बे झन हो गए, तो चलो आरती वारती करबो। अउ मस्त लक्ष्मी माता ला अपन घर दुआर में हमेशा विराजमान रहे, ऐसे करके बुलाबो, ओकर स्वागत करबो संगवारी हो। तो चलो चलथन। ए संगवारी हो, हमन ह धनतेरस में ये दे चांदी के ले करधन पत्ती, अउ पत्ती हरे संगवारी हो, सोना के, अउ एमे चंद्रमा हवे अउ लक्ष्मी माता विराजमान होगे संगवारी हो। आरती के थाली तैयार होगे हे, अब हमन ह आरती करे बर जाबो संगवारी हो। चलो। तो चलो संगवारी हो, चलथन पहली माता रानी हमार बइला के, गैया के आरती करेंगे, ओकर बाद हमन ह करेंगे महालक्ष्मी के। चल ना जला दे। ये देख, सबो झन जात हे मोर टेंगनू मेंगनू। ए परी, ए परी। ए पापा पहली बार नवा कपड़ा पहने रहा, तैसे लगथे अभी। देखा संगवारी हो, माँ घलो नया मैचिंग मैचिंग पहने माँ पापा संगवारी। देखा एकर कपड़ा ला, ये दे। ये, ए दे बेटा, चल आरती करबो। टेटकू। हाँ बेटा, आरती करबो, आरती, आरती। ये देख संगवारी हो, हमर आरती करे के सज गे हे एती बर। मैं पानी पी के आता हूँ। ये देखो, हट ले आ। दिया बाती, अउ ये अगरबत्ती मन घलो जल गे हे। हाँ, गोड़ी बाती कहिथे ते हरे संगवारी हो। अब आरती करही। चलो आरती करो। जा माँ करो, जा बाबू धर को। धर ले, दे में धरे। बेटी आते हैं। हाँ, ले, हमारा के ठन हाथ लगा। चलो। आज तू। बोले लक्ष्मी महाराज की जय। बोल संत बाबा घासीदास की जय। आरती, आरती, आरती हो मोर लक्ष्मी दाई के, आरती हो मोर लक्ष्मी दाई के, आरती, आरती, आरती हो मोर धनैया मैया के, आरती हो मोर कोदैया दाई के, आरती, आरती, आरती हो मोर रुपैया दाई के, आरती हो मोर कोदैया दाई के। कपिला न गैया के गोबरा मंगाए, कुटधारी आंगना गुरु लिपाए। आरती, आरती, आरती हो मोर धनैया दाई के, आरती हो मोर लक्ष्मी मैया के। गजमोतिया न के चौका पुराए, सोने के कलश में सुंदर जलाए। सुंदर जलाए हो सुंदर जला। आरती, आरती, आरती हो मोर लक्ष्मी दाई के, आरती हो मोर धनैया दाई के, आरती हो मोर कोदैया दाई के, आरती हो मोर रुपैया दाई। बोल घासीदास बाबा की जय, अमरदास की जय, लक्ष्मी मैया की जय। आशीर्वाद हे माता लक्ष्मी दाई, सदा विराजमान रहे, धन गौ लक्ष्मी, सुख में बेटा बेटी, सदा परिवार ला हमर अच्छा रखबे। हे बाबा जी, हे शनि देव सूर्य नारायण भगवान, मातेश्वरी का अब संगवारी हो, चलो माता रानी लक्ष्मी के हमन आरती करबो। ये दे। नहीं धरे बेटा, काबर नहीं धरे? ये ले जी, तैं डाल। तो कितना फोन कितना है? काटा की लगा दे बेटा। चावल लेती के? हाँ, चावल की कसम। चावल लेती। क्या बेटा, जय कल्याण, ऐसे। बोल लक्ष्मी मैया की जय। ए, चल अब आरती कर लूँ, हाँ। चल जी। दाई दादा के लगाओ बेटा, धर। धरो। चला, धरा सब, चला। जय हो। हो गया। या मत परी बेटा, चा। चावल टीका। एक ठो मिठाई खोल देन तो वो बनही। मिठाई चाहे हे करे। दुपट्टा लाना है। ए पापा, दुपट्टा लाना है। उजा गाड़ी ऊपर रख दे। दे, मैं मार दूँ मीठा में। चल त परी बेटा, हे नारियल फोड़ही। रख दे पापा, रख दे, वो मैं नारियल फोड़ही, नारियल फोड़ही, पकलू है। जा बेटा, बुग्गू नारियल फोड़ बेटा, जा। पापा से नारियल फोड़ ले। जा, जा। दोनों दीदी देखो संगवारी, एक्के चेक्के पहने हवय कपड़ा। ये देखो, हाँ, ये मोबाइल डाल, मोबाइल डाल, देख बेटा। दोनों दीदी मन एक्के पहने हे कपड़ा। यही में आ, यही में कहूँगा। हाँ। पापा, पापा, पापा नारियल तोड़त हे। नारियल। खड़े रहा, हाँ? ये ले। कहे बुग्गू ने हे पीही भैया। पानी पियत, नारियल पानी, सुर, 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 सुर। आहा दे, आहा दे। हाँ। ये देखो संगवारी हो, हमन दिया बनाए हन। ये ओकर बाती हरे, एला हमन ला गोड़ी बाती कहिथन। पीछे का हरे? कलछुल? अच्छा अलग से बाती डालत हो दे। तेला न संगवारी हो, आरती वारती करबो, अउ फिर भाग ले खाबो हमन ह। देखो कैसे बनाथन तेला। अउ बर। ये ले लो। तेल में सीधा बाती बोर देन संगवारी हो, देखो सीधा एक एक करके कहाँ करबो के सबो एक साथ। वो तेल नहीं लगे पापा में। तेल चढ़ा जाओ। तेल चाहे से अच्छा एक ठंडा लग जाओ का। बारात जाए लेकर जाओ। कपड़ा मन में भी सादा सादा हो गए सोना तोर पूरा। चलो। हाँ, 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 चुप, पहले काट लगबे तो। इनमें से कौन? ओती बर के चालू कर दे। हाँ, चलो, चलो। तो चलो, हम दिया रखे जाबो। आज की। सबसे पहली देवता रूम में रखबो संगवारी हो। दुआरी में रखथे। ले। पूरा दिशा। एती में होते थे। हाँ, घर के दिशा ही पता नहीं है का। एक एक ठो बस। पहली से रूम मन में दिया रखे रहे, ए संगवारी हो, ए हरे, ए पिसान वाले हरे, आटा वाले मतलब की। ना जी? चल। ते काबर उठस बेटा? चल। आ, आ गया, चलो, आ। जेमा रखा? हाँ। वो तो अलमारी ऊपर रखे ल बोलिस हे। अलमारी ऊपर रख। हाँ बेटा, खाए, बेटा, खाए ना। वो कहाँ अलमारी में रख दे? हाँ? ये मुस्का है वो। चल रख। बस। ए, और बड़ चाटे बर आज। हाँ। ए बेटा, मिठाई ये दे। ए, मिठाई ये दे।